नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते पुरुषोत्तमाय। आज जितेबले आमे छोट पिला को जो संस्कार दबा जेमिति भाव से गढ़ा चाहिए सेमिति गढ़ी हम। तेणु आज पिला मानक भितर जो आध्यात्मिकता भाव आ रहुनी गीता भागवत ये सबुथ समस्ते दूरे दूरे रही आम संस्कृति आम परंपरा को धीरे धीरे भूलवा को बसिले कहीं ना तार कारण हूँ आमे ताकू देइथिबा संस्कार आमे जो देउथुबा संस्कार आमे ठीक भाव से संस्कार ताकू देई नांती ताकू जेमिति भाव गढ़ा दरकार सेमिति आमे गढ़ी नांती। सेइथि पई आज पिला आमर अबाट को चली जाइछि पिला आमर अबाट को जाउछि आमे केवल पाठशाठ पढ़ेबा ताकू केवल चाकरी उद्देश्य रे केवल पाठशाठ पढ़िबो चाकरी करिबो रोजगार करिबा एही उद्देश्य रे आमे ताकू पाठशाठ पढ़ी ताकू मनीष करी चाकरी करिया पई चिंता करूछंती आ केवल सेही बाटू नवा पई चाहुछंती किंतु ता भितर भी ये सब कथा टिके चिंता को नवा दरकार मन भीतर नवा जे आमे ये मनीष जन्म कहीं पाई संसार रे दुनिया रे जड़े भगवान बोली जड़े किए अच्छी जदि आम देखी ना किंतु एतिक अनुभव करिसंती जे एते बड़ संसार को एते बड़ संसार जड़े कई मुरबी तो थिबो जेमिति आम परिवार आम जड़े मुरबी रहउछंती सेमिति एते बड़ संसार ये संसार भीतर जड़े कई मुरबी अच्छी का निर्देश रे एटी चलुची संसार का निर्देश रे निश्चित भाव में एटी प्रत्येक जीव जगत परिचालना करुचंती से जी स्रष्टा जी अच्छंती। तेणु जदि आमे भाविबा ना कई ये संसार ना कई स्रष्टा ना एटा संभव नुहे जड़े स्रष्टा न थाई ये सृष्टि केबे संभव नुहे। जदि एटी कोर्ट कचेरी थाना न थांता ताले एटी केते अपराध बढ़ी जाई थांता कहीं जी अपराध करुच्ची ताकू किसी दंड न था तेणु सी तो अपराध उपर अपराध कर चलता कहीं दंड नहीं। तेणु सेमती जेमिति अपराध कले दंड करने दंड मिलिबो बोली ताकर भय थाए क्या भय थाए सुरक्षा बाहिनी को भय थाए आज कोर्ट कचेरी की भय थाए से लोक मैंने अपराध करने भय करती। सेमिति जड़े स्रष्टा अच्छी जहाँ को आमे किए केमिति भावुंट संसार में भगवान नहांती किए कहते भगवान अच्छा किए कहते दुनिया रे ये स्रष्टा बोली कहीं ना किंतु यहीटा संपूर्ण भाव में विश्वास करने कथा जे दुनिया रे भगवान ही अच्छा जी किए संसार को चलेला वाला ये जी सृष्टि की तैयारी कला वाला कहीं समस्तकर रूप हूँ भिन्न भिन्न कौन सी मनीषर आउ गोटे मनीष सहित तार मुह मिसबनी कि तार हाथ गोड़ मिसबनी माने एमिति भाव में ताको सृष्टि करा जाइछि केही कहा सहित मिसबेनी एमिति भाव में सृष्टि की रचना करिसंती प्रभु। ये मनीष केमिति खाइबो केमिति चलिबो केमिति पिंधिबो केमिति कौन करिबो ये सब को सर्जना करिसंती प्रभु। मनीषर दुईटी हाथ देले दुईटी गोड़ देले चलवा सीधा चलवाई गोड़ देले हाथ देले आखि देले पाटी देले दुईटी आखि देले पाटी देले नाक देदेले शुंघापी पाटी देले खाद्य ग्रहण करने। तेणु यही भाव में केते सृष्टि करिसंती प्रभु। तेणु आमे जदि कहवा संसार रे भगवान ना सेटा केबे संभव नुहे। तेणु जदि आमे जानिछंती दुनिया रे भगवान बोली जने कई अच्छंती ए सृष्टि की तैयारी करचंती सर्जना करिसंती ताहले तांको विषय रे जानिबा पई आग्रह कोन आम पिला मान को दबा दरकार नहीं जे दुनिया रे जने स्रष्टा अच्छंती से सृष्टि को तैयारी करिसंती
आउ जे सृष्टि की तैयारी करिसंती जेमिति बापा माँ तुमको तैयारी करिसंती जेमिति बापा माँ तुमको तैयारी करिसंती ये शरीरटा को तैयारी कले बापा माँ तेणु ये शरीर भितर जो जीवनटा को आत्मा को खंजीदेले परमात्मा प्रभु खंजीदेले स्रष्टा खंजीदेले आत्मा को तेणु आत्मा जिते शरीर भितर प्रवेश कला सेतेबेले ये चलिला बुलिला खेलिला जदि सृष्टिर स्रष्टा जी आम शरीर को नहीं शरीर को चलाउछंती बुलाउछंती सब करूछंती ताहले तांको प्रति तांको कथा हमको जानिबार अछि कि नहीं निश्चित जानिबार अछि तांको विषय निश्चित जानिबार अछि तांको विषय न जानिले आमे आगो को बढ़ी परिबानी कारण जी बापा माँ को न चिन्हिला जी बापा माँ को न चिन्हिला सी दुनिया क्या चिन्ह निज बापा माँ को जन्म देथिबा बापा माँ को जदि न चिन्हि पारला ताले से भगवान को कौन चिन्ह तेणु प्रथमे एतिकी शिक्षा दवा दरकार संस्कार दवा दरकार जे आम बापा माँ को परे बापा माँ सिना जन्म देइछंती बापा माँ सिना शरीर गठन करिसंती किंतु ये शरीर भितर आत्मा खंजिला वाला होउछंती परमात्मा तेणु परमात्मा होउछंती सर्वत्र विद्यमान परमात्मा को सदा सर्वदा डाकिवा दरकार भजन करिवा दरकार आउ सी खुशी रहिले जदि सी खुशी रहिबे प्रभु जदि खुशी रहिबे ताले आम जीवन सुखमय हो प्रति मुहूर्त जिते विपद आसो आम क्या डाकती मो बापा लो ना बोऊ लो ना माँ लो एमती डाकी दिखती जो पड़ जाती छोट बेले पड़ जाती कि झुटी पड़ती से पार्टी हठात पलि आसे माँ लो ना कहीं आमर से नाटा घोषा हो जाए माँ को आम एत भल पाती बापा को आम एत भल पाती से नाटा सब पार्टी रही माँ लो बापा लो डाकी दिखती से केतेबेले जिते बहुत विपद पड़ जाए से क्या डाकी दिखती ना प्रभु को डाकती तेणु से ही शिक्षा आमे जदि देई थांते आम पिला मानक आम पिला आज कुसंस्कारी हो न आमे पाठ पढ़ाऊँ केवल चाकरी उद्देश्य रे जे पिला मोर पाठ पढ़ी कि चाकरी करिवो हेले से उद्देश्य रे जो माने पिला मानक पाठ पढ़ाती से माने प्रकृत रे ठीक करि नाहंती पिला मानक संस्कार सहित ताकू आग को नवा दरकार जे भगवान को जड़े डॉक्टर हेले भी से प्रथमे प्रभु को डाकुचंती जड़े डॉक्टर आसिले जदि गोटे रोगी की देखा चाहूँगी से प्रभु को आगे डाकुचंती हे प्रभु आपण ही जहाँ करेंगे जहाँकि तापर डाक्तर जनक देखुं कहीं सबुरी मूल स्रष्टा जड़े अच्छा तेणु आम पिला मानू आम से ही संस्कार दवा दरकार जो संस्कार वर्तमान लोप पाईगला आम संस्कृति परंपरा सब लोप पाईगला धीरे धीरे पाश्चात्य सभ्यता को आमको आम आगे जाऊँच आम निज संस्कृति निज परंपरा को धीरे धीरे भूली जाइछन्ति किंतु पाश्चात्य सभ्यतार लोक माने सेमाने मध्य जानिछन्ति जे भगवान बोली किए जड़े अछन्ति आउ से पाश्चात्य सभ्यतार लोक माने सेमाने भगवान को विश्वास करन्ति आउ से कोठी अछन्ति सेमाने मध्य जगन्नाथ पाखक आसती जगन्नाथ पाखे प्रार्थना करती हे प्रभु आपण ही स्रष्टा आपण ही सृष्टि तेणु पाश्चात्य सभ्यतार लोक माने ये जगन्नाथ संस्कृति को ग्रहण करने चिंता करती जगन्नाथ संस्कृति की ग्रहण करने चिंता करती हेले आमे माने कौन करती ना आमे माने पाश्चात्य सभ्यता को आखि आगे रखी आम निज संस्कृति को भूली जाइछन्ति तेणु आज से जड़े विधवा माँ जनक केमी पिला को संस्कार दौरान देखु आज्ञा पुओ जो पचारुची माँ मु एकुटिया स्कूल को जीवी केमी मत बहुत डर लगुच माँ समस्त बापा माँ मैंने जाऊँच से नहीं आसुँच हेले मत किए आणव मोर तो कहीं ना तेणु मु कौन करी माँ मुझे से स्कूल में पाठ पढ़ी से माँ कांदी पकई आते गोटे कथा कही बाबा रे जार कई ना तोर कई ना बोली किए कहला तोर पूरा जड़े अच्छी तू जिते बड़े डाकबू जो मुहूर्त डाकबू से सब बेले तो पाखे पाखे आसवा तोते जमा भय जमा लगोनी तांको ना जिते धरीदेबू ना जमा भय लगोनी तेणु आज पुओ पचारुंट माँ तांको ना कौन से कौटी रहती
ସେତେବେଳେ ମା କହୁଛନ୍ତି ଯେ ତାଙ୍କ ନାଁ ହେଉଛି ଗୋପାଳ, ତାଙ୍କ ନାଁ ହେଉଛି ଗୋପାଳ। ଆଉ ତୁ ଯେଉଁ ସ୍କୁଲକୁ ପାଠ ପଢ଼ିବାକୁ ଯାଉଛୁ ନା, ସେ ସେଇ ବାଟରେ ବୁଲନ୍ତି, ସେଇ ବାଟରେ ସବୁବେଳେ ଯିବା ଆସିବା କରୁଥାନ୍ତି। କାଳେ ପିଲାମାନଙ୍କୁ କିଛି ବିପଦ ପଡ଼ିଯିବ, ପିଲାମାନେ କାଳେ ଡରିବେ, ସେଇଥିପାଇଁ ସେ ସବୁବେଳେ ସେଠି ବୁଲୁଥାନ୍ତି ଆଉ ତମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜଗୁଥାନ୍ତି। ତୁ ତ ଏକୁଟିଆ ଆସୁଛୁ, ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ତୋତେ ସେ ସବୁବେଳେ ଜଗୁଥିବେ। ସେ ହେଉଛନ୍ତି ଗୋପାଳ, ସେ ସବୁବେଳେ ତୋତେ ଜଗନ୍ତି। ଭୟ ଏଡ଼େଇବା ପାଇଁ, ଭୟକୁ ଏଡ଼େଇବା ପାଇଁ ଆଜି ପୁଅକୁ ଯେଉଁ ଶିକ୍ଷା ଦେଉଛନ୍ତି, କେବଳ ପୁଅ ଯେମିତି ମୋର ଭୟ ନ କରୁଛି, ପୁଅ ଚିନ୍ତା କରୁଛି ମୋ ସାଙ୍ଗରେ କେହି ଜଣେ ଅଛି। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ମା ପୁଅକୁ କହୁଛନ୍ତି ଯେ ଜଣେ କେହି ଅଛି, ତାଙ୍କ ନାଁ ହେଉଛି ଗୋପାଳ। ଅଛନ୍ତି ଗୋପାଳ ସେ ତ ଦେଖୁଛନ୍ତି ସବୁ, ରହିଛନ୍ତି ସବୁ ସ୍ଥାନେ, କିଆ ଭୟ ବାବୁ। ରହିଛନ୍ତି ସବୁ ସ୍ଥାନେ କିଆ ଭୟ ବାବୁ, ରହିଛନ୍ତି ସବୁ ସ୍ଥାନେ କିଆ ଭୟ ବାବୁ। ସତେ ସତେ ମା ତେବେ ଅଛନ୍ତି ତ ଜଣେ, କି ବୋଲି ଡାକିବି ତାଙ୍କୁ ଭୟ ହେଲେ ମନେ। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ, ଅଭୟ ପାଦ ପଦ୍ମରେ ପଶୁଛି ଶରଣ। କି ବୋଲି ଡାକିବୁ କିଆ ଏ ଗୋପାଳ ଭାଇ, ଡାକ ଦୃଢ଼େ ସେ ତ ନିଶେ ଆସିବ ଧାଇ। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ, ଅଭୟ ପାଦ ପଦ୍ମରେ ପଶୁଛି ଶରଣ। ତେଣୁ ଆଜି କହୁଛନ୍ତି ଗୋପାଳ ଭାଇ ବୋଲି ଡାକିଦେବୁ, ତାପରେ ଦେଖିବୁ ତୋର ଭୟ ଛାଡ଼ିଯିବ। ତତେ ଦେଖା ନଦେଲେ ବି ସେ ଯେଉଁଠି ନା ଯେଉଁଠି ହେଲେ ସେ ଆସି ଛିଡ଼ା ହେଇଥିବ, ତତେ ସବୁବେଳେ ଜଗି ଜଗି ବାଟ କଢ଼େଇ ନେବ। ତେଣୁ ଜମା ବି ତୁ ଚିନ୍ତା କରନା ବାବା, ତୁ ସ୍କୁଲକୁ ଯା, ଚାଟଶାଳୀକି ତୁ ଯା, ଆଉ ସେଠାରେ ମନ ଲଗେଇକି ପାଠ ପଢ଼। ଆଉ ଯେତେବେଳେ ଜଙ୍ଗଲ ରାସ୍ତା ଦେଇ ଆସିବାକୁ ପଡ଼ିବ, ସେତେବେଳେ ସେଇ ଗୋପାଳ ଭାଇ ବୋଲି ଡାକିବୁ, ଆଉ ତାପରେ ସେ ନିଶ୍ଚିତ ତୋତେ ସହାୟ ହେବ। ତେଣୁ ଆଜି ପୁଅ ମାଙ୍କ ପାଖରୁ ଶୁଣିଲା ଯେ ତାଙ୍କର ଜଣେ କେହି ଅଛି, ଯିଏ ଗୋପାଳ ଭାଇ ବୋଲି ଜଣେ କେହି ଅଛି, ଯେ ସିଏ ସବୁବେଳେ ତାଙ୍କୁ ସହାୟ ହେଇଛି। ପିଲାଟିକୁ ଆଉ ରାତିରେ ନିଦ ହେଲାନି, କାଲି ଯାଇ ମୋ ଗୋପାଳ ଭାଇକି ଡାକିବି। ଯଦି ମୋ ଗୋପାଳ ଭାଇ ଅଛି ତାହେଲେ ମୋର ଡର କାହାକୁ। ମା ମୋତେ ସେଇ ଗୀତଟି ଟିକେ ଗାଇକି ଶୁଣେଇ ଦେ, ଯେଉଁ ଗୀତ ମୁଁ ବାଟରେ ଗାଇକି ଯିବି। ଗୋବିନ୍ଦ ଗୋପାଳ ହରି, ଦୁଃଖୀ ଜନ ଦୁଃଖ ହରି। ଗୋବିନ୍ଦ ଗୋପାଳ ହରି, ଦୁଃଖୀ ଜନ ଦୁଃଖ ହାରି। গোবিন্দ গোপাল হরি, দুঃখী জন দুঃখ হরি। গোবিন্দ গোপাল হরি, দুঃখী জন দুঃখ হারি। তুমে দীন বন্ধু, তুমে কৃপা সিন্ধু, তুমে দীন বন্ধু, তুমে কৃপা সিন্ধু। তুমে মোর বন্ধু, আহে কৃপা সিন্ধু। তুমে মোর বন্ধু, আহে কৃপা সিন্ধু। নীলাচলে বংশী ধরি, দীন জন দুঃখ হরি। গোবিন্দ গোপাল হরি, দুঃখী জন দুঃখ হারি। গোবিন্দ গোপাল হরি, দুঃখী জন দুঃখ হারি। আজি মা আজি থাপুড়াই দৌঁଛନ୍ତି পুଅକୁ ମୋହନୀକି, ଶୋଇପଡ଼ ବାବା। କିନ୍ତୁ ମୋହନୀ ସେଇ ଗୋବିନ୍ଦ ଗୋପାଳ ହରି ଆଜି ସେଇ ଗୀତଟିକୁ ଗୁଣୁଗୁଣୁ ଗାଇ ଗାଇ ତାକୁ କେତେବେଳେ ନିଦ ହେଇଗଲା। ଯେତେବେଳେ ରାତି ପାଇ ସକାଳ ହେଇଗଲା, ସେତେବେଳେ ଉଠି ପଡ଼ିଲା। ଚାଟଶାଳୀ ଯିବାକୁ ସମୟ ହେଇଗଲାଣି। ମନ ଭିତରେ ଗୋଟିଏ କଥା ତାର ଉଙ୍କି ମାରିଛି ଯେ ମୋ ସାଙ୍ଗ
ଗୋପାଳ ମୋ ପାଖେ ପାଖେ ଅଛି, ତେଣୁ ମୋର ଆଉ କିଛି ଅସୁବିଧା ହେବନି। ମା କହିଛନ୍ତି ତୁ ଯେତେବେଳେ ସେ ଜଙ୍ଗଲ ରାସ୍ତା ଦେଇକି ଯିବୁ ସେତେବେଳେ ଗୀତ ଟିକେ ଗାଇ ଗାଇକି ଯିବୁ। ହରସ ମୋହନ ପଥେ ଚାଲେ ଗୀତ ଗାଇ, ମହାଭାବେ ବୁଢ଼ୀ ମା ରାତି ଗଲା ପାଇ। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ, ଅଭୟ ପାଦ ପଦ୍ମରେ ପଶୁଛି ଶରଣ। ଯୋଗକୁ ବୁଡ଼ିଲା ଦିନ ଫେରାଇ ମୋହନ, ଏ ଗୋପାଳ ଭାଇ ବୋଲି ଡାକେ ଦେଖିବନ। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ, ଅଭୟ ପାଦ ପଦ୍ମରେ ପଶୁଛି ଶରଣ। ଯୋଗକୁ ବୁଡ଼ିଲା ଦିନ ଫେରାଇ ମୋହନ, ଏ ଗୋପାଳ ଭାଇ ବୋଲି ଡାକେ ଦେଖିବନ। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ, ଅଭୟ ପାଦ ପଦ୍ମରେ ପଶୁଛି ଶରଣ। ଘନ ଘନ ଡାକ ଛାଡ଼େ ହେ ଗୋପାଳ ଭାଇ, ଅନ୍ଧାରେ ମାଡୁଛି ଡର ଲୁଚନା ତ ତୁଇ। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ, ଅଭୟ ପାଦ ପଦ୍ମରେ ପଶୁଛି ଶରଣ। ତେଣୁ ଆଜି ଯେତେବେଳେ ଚାଟଶାଳୀ କି ବାହାରି ପଡ଼ିଲା, ଗୀତ ଗାଇ ଗାଇ ଯାଉଛି ଗୋବିନ୍ଦ ଗୋପାଳ ହରି, ଦିନ ଜନ ଦୁଃଖ ହାରି। ଯେତେବେଳେ ଆମର ମନ ଶୁଦ୍ଧ ଥାଏ ସେତେବେଳେ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପାଆନ୍ତି। ଯେମିତି ଗୋଟେ ଛୋଟ ଛୁଆର ମନ, ତାର ସେ କଅଁଳ ମନ, ତା ମନ ଭିତରେ କିଛି ବି ନଥାଏ। କାହା ପ୍ରତି ହିଂସା, କାହା ପ୍ରତି ରାଗ, କାହା ପ୍ରତି ଈର୍ଷା, ଏସବୁ କିଛି ନଥାଏ। ଈର୍ଷା ଦ୍ୱେଷ ଏସବୁ କିଛି ନଥାଏ ତା ପାଖରେ। ସେଇଥିପାଇଁ ଭଗବାନ ତାକୁ ବହୁତ ଭଲ ପାଇଥାନ୍ତି। ଗୋଟେ ଛୋଟ ଛୁଆ ଭିତରେ ଆମେ ସମସ୍ତେ କହନ୍ତି ତା ଭିତରେ ଭଗବାନ ଅଛନ୍ତି। ଆରେ ଛୋଟ ଛୁଆ ନୁହେଁ, ଛୋଟ ଛୁଆଙ୍କ ଭିତରେ ଭଗବାନ ଥାନ୍ତି। ତେଣୁ ପିଲାଟିର ଡାକ ସେତେବେଳେ ଶୁଣନ୍ତି ପ୍ରଭୁ, ଗୋଟେ କଅଁଳ ଛୁଆର ଡାକକୁ ସେତେବେଳେ ଶୁଣିପାରନ୍ତି ପ୍ରଭୁ। କେମିତି ନା ତା ଭିତରେ ସେ କାମ କ୍ରୋଧ ଲୋଭ ମୋହ ମଦ ମାତ୍ସର୍ଯ୍ୟ ଇଏ ଷଡ଼ ପ୍ରକୃତିର ବାସ ନଥାଏ। ତେଣୁ ସେତେବେଳେ ସେ ଯେତେବେଳେ ଭାବରସ ଡାକି ଦିଏ ସେତେବେଳେ ତା ଡାକ ଶୁଣନ୍ତି। ଛୋଟ ଛୁଆଟେ ଭାବରେ ଡାକୁ ତା ଡାକ ନିଶ୍ଚିତ ଶୁଣିବେ। ତେଣୁ ସେଇଭଳି ଆଜି ଯେତେବେଳେ ମୋହନ ଯେତେବେଳେ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛି, ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଗଲାଣି, ସବୁ ପିଲାମାନେ ପଳେଇ ଗଲେଣି। ଶିଆଳ ମାନଙ୍କର ଯେଉଁ ବିଲୁଆ ମାନଙ୍କର ହୁକେ ହୁ ଶବ୍ଦ ବାଜିଲାଣି। ଆହୁରି ଘର ରହିଲାଣି ଗୋଟେ କୋଶ ଦୂର। ସେହି ସମୟରେ ତା ଦେହ ଥରୁଛି ଡରରେ। ବାଘମାନଙ୍କର ବିକଟାଳ ଚିତ୍କାର, ଏଇ ଯେଉଁ ଭୟଙ୍କର ଜଙ୍ଗଲରେ ଯେତେବେଳେ ଭୟଙ୍କର ଜନ୍ତୁମାନଙ୍କର ଗର୍ଜନ ଶୁଣିଲେ ସେତେବେଳେ ଭୟରେ ଥରି ଉଠିଲେ। ଆଉ ସେତେବେଳେ ମା କଥା ମନେ ପଡ଼ିଗଲା। ମା କହିଥିଲେ ଡାକିବା ପାଇଁ। ଯେତେବେଳେ ବାଳକ ମୋହନ ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଗଲାଣି ସେତେବେଳେ ତାକୁ ବହୁତ ଜୋରେ ଭୟ ଲାଗୁଛି, ସେତେବେଳେ ଡାକୁଛି। ମା କହିଛନ୍ତି ଯେତେବେଳେ ଭୟ ଲାଗିବ ତୁ ସେତେବେଳେ ଗୀତ ଗାଇବୁ। ଗୋବିନ୍ଦ ଗୋପାଳ ହରି, ଦିନ ଜନ ଦୁଃଖ ହାରି। ଗୋବିନ୍ଦ ଗୋପାଳ ହରି, ଦିନ ଜନ ଦୁଃଖ ହାରି। ତୁମେ ମୋର ବନ୍ଧୁ, ତୁମେ କୃପା ସିନ୍ଧୁ, ତୁମେ ମୋର ବନ୍ଧୁ, ତୁମେ କୃପା ସିନ୍ଧୁ। ତୁମେ ଦୀନ ବନ୍ଧୁ, ତୁମେ କୃପା ସିନ୍ଧୁ, ତୁମେ ଦୀନ ବନ୍ଧୁ, ତୁମେ କୃପା ସିନ୍ଧୁ। ନୀଳାଚଳ ବଂଶୀ ଧରି, ଦିନ ଜନ ଦୁଃଖ ହାରି। ଗୋବିନ୍ଦ ଗୋପାଳ ହରି, ଦିନ ଜନ ଦୁଃଖ ହାରି। ଆଜି ସେଇ ଗୋବିନ୍ଦ ଗୋପାଳ ହରି, ଦିନ ଜନ ଦୁଃଖ ହାରି ଆଜି ଭାବର ସହ ଗାଇ ଗାଇ ଯାଉଛନ୍ତି। ଆଉ ମଝିରେ ମଝିରେ ଡାକୁଛନ୍ତି, ଗୋପାଳ ଭାଇ, ଏ ଗୋପାଳ ଭାଇ, ତମେ କୋଉଠି ଅଛ? ତମେ ସବୁବେଳେ ଲୁଚି ଲୁଚି ରହୁଛ ନା? ଥରେ ମୋତେ ଦେଖା ଦିଅ। ଜାଣିଛ ମୋତେ ବହୁତ ଭୟ ଲାଗୁଛି। ମା ପରା କହିଥିଲା ଗୋପାଳ ଭାଇ ଯେ ତମକୁ ଯେତେବେଳେ ଡାକିବି ସେତେବେଳେ ତମେ ଆସିବ। ମୋତେ ଆଜି ବହୁତ ଡର ଲାଗୁଛି ଗୋପାଳ ଭାଇ। କୋଉଠି ତମେ ଅଛ?
ତମେ କୋଉଠି ଅଛ ଗୋପାଳ ଭାଇ? ଏଇ ବାଘ ମାନଙ୍କର ଯୋଉ ବିକଟାଳ ଶବ୍ଦ ଶୁଭିଲାଣି, ମତେ ମୋ ମା ପାଖରେ ନେଇ ଛାଡ଼ି ଦିଅ ଗୋପାଳ ଭାଇ, ମୋ ମା ପାଖରେ ନେଇ ଛାଡ଼ି ଦିଅ। ବାଟରେ ଯାଉଛନ୍ତି, ଡାକି ଡାକି ଯାଉଛନ୍ତି, ହେ ଗୋପାଳ ଭାଇ ମୋ ଡାକ କ'ଣ ତମକୁ ଶୁଭୁନି? ମତେ ପୁରା ଡର ଲାଗୁଛି। ଗୋବିନ୍ଦ ଗୋପାଳ ହରି ଦିନ ଜନ ଦୁଃଖ ହରି। গোবিন্দ গোপাল হরি দিন জন দুঃখ হারি। তুমে দিন বন্ধু তুমে কৃপা সিন্ধু, তুমে দীন বন্ধু তুমে কৃপা সিন্ধু। নীলাচল বংশীধরি দিন জন দুঃখ হরি। গোবিন্দ গোপাল হরি দিন জন দুঃখ হারি। গোবিন্দ গোপাল হরি দিন জন দুঃখ হারি। আজি নাচি নাচি গাই গাই যাଉଛନ୍ତି ଗୋପାଳ ଭାଇ। କୋଉଠି ଅଛ ଗୋପାଳ ଭାଇ? ଆସ ଗୋପାଳ ଭାଇ। ମା କହୁଥିଲା ଯେ ତମକୁ ଡାକିଦେଲେ ତମେ ତମେ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଆସି ପହଞ୍ଚିଯିବ। ମୋତେ ପୁରା ଆଜି ଭୟ ଲାଗୁଛି। ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଗଲାଣି, ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଗଲାଣି, ସବୁ ପିଲାମାନେ ଚାଲିଗଲେଣି। ମୋର ଆଜି ବହୁତ ବିଳମ୍ବ ହେଇଗଲା। ମୁଁ କେମିତି ଘରକୁ ଯିବି? ମୋ ମା ପାଖରେ ଟିକେ ମୋତେ ନେଇ ଛାଡ଼ି ଦିଅ ଗୋପାଳ ଭାଇ, ମୋ ମା ପାଖରେ ନେଇ ମୋତେ ଛାଡ଼ି ଦିଅ। ଆହା, ତେଣୁ ସେ କଳ ପିଲାର ସେ କଳ ଡାକ ଆଜି ପ୍ରଭୁଙ୍କ କାନରେ ବାଜି ଯାଇଛି। ସେ ବିକଳ ଭରା ଡାକ, ଗୋପାଳ ଭାଇ ମୋତେ ମୋ ମା ପାଖରେ ଛାଡ଼ି ଦିଅ ଗୋପାଳ ଭାଇ, ତମେ ପରା ମୋତେ ଜଗିକି ରହିଛ, ମୋତେ ଛାଡ଼ି ଦିଅ ଗୋପାଳ ଭାଇ। ମୋତେ ବହୁତ ଜୋରେ ଡର ଲାଗୁଛି, ମୋତେ ବହୁତ ଜୋରେ ଡର ଲାଗୁଛି। ଯେତେବେଳେ ଆଖିରୁ ଧାର ଧାର ଲୁହ ବହି ଯାଉଛି, ସେତେବେଳେ ବୈକୁଣ୍ଠରେ ବୈକୁଣ୍ଠରେ ସ୍ୱୟଂ ନାରାୟଣ ଅନନ୍ତ ଶୟନରେ ବିଜୟ କରିଥିଲେ। ଯେତେବେଳେ ଭକ୍ତର କଳର ଡାକ ଶୁଭିଗଲା, କାନରେ ବାଜିଗଲା, ଆହା, ଆଖିରୁ ତାଙ୍କର ଲୁହ ଝରି ପଡ଼ିଲା। ମୋ ଭକ୍ତ ମୋତେ ଡାକୁଛି, ମୋ ଭକ୍ତ ମୋତେ ଡାକୁଛି। ଆହା, କେତେ କେତେ ଆକୁଳ ବିନୟ ହେଇ କେତେ ନିର୍ମଳ ସ୍ୱଭାବରେ ଡାକୁଛି ମୋତେ ସିଏ। ଗୋବିନ୍ଦ ଗୋପାଳ ହରି ଦିନ ଜନ ଦୁଃଖ ହରି। গোবিন্দ গোপাল হরি দিন জন দুঃখ হারি। সঙ্গে সঙ্গে প্রভু বৈকুণ্ঠ ত্যাগ করি আজি যাই পৌঁছি যাইছন্তি সেই জঙ্গল মঝিরে। তাপরে কোণ হলা সুন্দর কথা জানিবা পরবর্তী অধ্যায়ে। আজি তো সময় সারা দেলানি, আজি পাই বাণী বিরাম দেওয়া, টিকে প্রভুঙ্কর নাম সংকীর্তন করি আজির কার্যক্রম সমাপ্ত করিবা। শ্রীমন্নারায়ণ নারায়ণ নারায়ণ, শ্রীমন্নারায়ণ নারায়ণ নারায়ণ, শ্রীমন্নারায়ণ নারায়ণ নারায়ণ, শ্রীমন্নারায়ণ নারায়ণ নারায়ণ, লক্ষ্মী নারায়ণ নারায়ণ নারায়ণ, লক্ষ্মী নারায়ণ নারায়ণ নারায়ণ, লক্ষ্মী নারায়ণ